ले भाई, ओ ब्याह तो मांड दियो और आपां तो बेरो ही न के ऐसी के पेच पड़सी। एका मांय एकांत वो लिफाफा आळो तो और सिस्टम करे लागा। और बेरो ही कोनी भाण बेटी राजी होसी के नाराज होसी, ओ किन बेरो। और दोराणी तो न्यारो मुंह फुला राखिया, क्यां का लिफाफा, क्यां का लिफाफा। एक तो छोर छापरी बेस लेके जा, एक लिफाफा ही लेके जा। पण अनिया कोनी बेरो ये मालजादे में ल्यूं ही कोनी। लिफाफा देस्यूं ने तो 100, 200, 500 देस्यूं तो आगली का घरां जासी, पण कुण समझावां? मैं तो उठूं तो और सोऊं तो ओ लिफाफा आळो मता कर, छोरी छापरी के लेके जासी, छोरी छापरी के लेके जासी, आपका पैरबा का गाबा ले जासी, रोठा ले जासी और रीती र भरी र, ए की होए मड़ा। छोर छापरिया को खर्चो करास्यूं जणा ही तो होसी ने। पण कुण कैसी समझाऊं, और बा ई तो न्यारी बाकी हो रही है मेरे तो। मेरे तो ठाडो घ्यार हो रहा है कि करूं के। और बा कह बस ता तो देबाऊं डरता करो यां, देबाऊं क्यां की डरती करो ये, यां बेरो कोनी। आज तो मैं थाने बुरी लागूं, पण तड़के चोखी लागस्यूं। यां को चाल जासी ना काम, यां को आराम को काम हो जासी, कोई शहर जाबा को लफड़ो रहने, कोई बेस ल्याबा को रहने, कोई गोटा को रहने, कोई और है। ए 12 महीना पहली नुसा भी नी जाता। ल्याओ लुगड़िया र करो, ल्याओ लुगड़िया र करो। पण करूं के, एक ऐसी भी बाई ने ठे बुलाऊं, आंके सामने बतलाऊं जणा ही होवे। अब तो काल कह दियो कि तू थारा सगा कनूं तो कयां ले लेसी। ए सगा कनूं कोनी ल्यूं मालजादियों, मैं तो दरी कोनी ल्यूं सगा कनूं। ले भाई, टिम्पू कन जाए कई दिन होगा, ब्यावड़ो श्यावड़ो मांड दियो, पर मैं तो कदे बाजार कानी जाती कोनी देखी, आमण सामण लाती कोनी देखी, ये गुपचुप में जाकर कोई दिया है नहीं लावे है कि भाई क्या की जरूरत पड़े, ब्याह शादी के मांडे तो आमण सामण लेना पड़े। ये टिम्पू के करे है? ए बाली क्यां की के करूं, आजा। ये बाली, मैं तो ये सुनी, तू तो ब्याह मांड दियो और तू तो, मैं तो कठे न तने आती जाती नी कोनी देखूं। मैं थे तो दोराणी संभालो ही कोनी। संभाला के तो, मैं तो कई है, यां कई दिन होगा आज देखता कि भाई ब्याह का 20 दिन बच रहे हैं भाई। सो बेरो है भाई, आंख्यां में धूल मत गेरो। ब्याह मांडे ने जना लेगा हम। लेगा तो है, यां कोनी खूं मैं कि 20 दिन में तने मैं बारे कोनी देखी बाली, बेड़ा घर में तो है ना सौ काम हो। तो बाली मैं तो अब सारे दिन है ना तेरे सामने कलर कराया है और कलर कराया, फलार कराया है, तो मैं तो तने मार्केट में तो जाती ने एक दिन कोनी देखी। तो मार्केट में के लेबा जाऊंगी? बाली ये मार्केट में सौ काम हो बेड़ा घर में, कदे क्यों ल्यावा, कदे आंगी ल्यावा, कदे फीस ल्यावा, कदे रोली मोली ल्यावा, के परो सौ काम ही। तो भाई रोली मोली ल्याणी, मैं तो आंगी फीस कोनी ल्याणी। ये तो भाई बेस भी तो चाहिए ही आजकल ना, छोरी छापरियां ने पांच पांच बेस तो छोरा का ब्याह का दे ही। और दूसरी बात, छोरी छापरी कतो खर्चो कर क्या हो, बापड़ियां ने अनाज की पांच पांच बेस ले जाना आपणी धिक्कार है ब्याह ने। ओई तो डर हो, ओई रोजनो रोबा लाग री, इतनी बार होगी। क्यां का रोजना रोवे तू, के ब्रो भाई, टिम्पू तेरे तो नखरा ही अलग होगा, क्यां को छोरा को ये भाई इधर ही कोनी है मेरे तो, मैं तो हूँ जसी हूँ। भाई, मैं तो अनाज की, मैं तो या सोची, टिम्पू छोरा को ब्याह करेगो ना, जा एक चुनड़िया बेस तो मने भी पिराव लिया को शुरू, या लंपा जंपा को। बाली बेसां कोई ब्याह है कि मैं बेस बंद कर दिया, काम वाले बेस बंद कर दिया एकदम से। काम वाले बेस बंद कर दिया? हाँ, एकदम शू बंद कर दिया। और आपा तो इयां कोई करांगा ब्याह। मैं तो सोची कि छोरा को ब्याह करिए, एक बेस लियो चुनड़ी को मांगूंगी, लेकिन आ तो खै, मैं तो बंद, तो भाई छोरी छापरी है कि ऐसी तेरे ब्याह के मजा लेसी मैं, मैं ये सोची कि भाई हमें तो भाई कनो हमेशा ही लिया, भाई एक दिन ही तो दी। उठ ना, धीरे बोल से। हाँ कर। आजा। तू इधर बैठ। ये तो बड़ी ये के बैठ की घुंघरी घाल। ते मेरी बता को तने बुरो लागो के? ये कोनी लाग्यो बुरो। अन क्या ले ली तो पीसनो करियो मैं तो अबार बोरी तीन करी पीसने की। ये बड़ी तीन बोरी लागसी है ब्याह में। ब्याह करस्यूं सागेड़ो वाली शान। तू ये चिंता मत कर, खाली कामल बेस बंद करे ही और कोनी कर्यो। कामल भी कर दी। बाली जवाई भाया ने कामल न देना चाहिए, सुनो टीको काटेगी के बापड़ा को। कामल सिर पर मेल के रही है, टीको काटे ना चाहिए, जवाया के मुंडा के ऊपर ये बत्तीसी दिखे। बत्तीसी दिखे, पण भाण बे के काम है, वे कामला ने अति ढीक दे राखी है भेली करके। कोनी काम आवे भाई, कामल तो ये की काम आवे कि शाला में ओढ़ ओढ़ पग पसार सोवा। तो मैं लिफाफा देसूं को कामल क्यों ल्यासी, कोट ल्यासी, आपका शाला में पेरसी, सूटर लियासी। भाई मन तो देख, तू तो के अमन टामन सोच लिया, बोली आगे चालने लागी टिम्पू। पहले वाली है ना की है बेस देती, अरे मैं भी भाई, मैं तो दे हाँ। तो भाई थे देती होगी धीरे धीरे सब। तू नई धारा बहुत चलाओ भाई टिम्पू, तेरा तो नखरा ही अलग। ये मेरा तो दर ही कोनी। अरे राम, अन कुण समझावे? ये मैं तो हूँ जसी हूँ, खाली कामळ बेस बंद करे ही 5 दिन पहले तो फ्लोर लगास्यूं। और फ्लोर के हुवे बाली? वो स्पीकर पर वे नाचे, वे लाइट पड़े और चस बुझे, दूर तानी लाइट जाए। अच्छा, बां में तो तू खर्चो लगा देसी, छोरी छापरी ने पांच बेस देता तेरो जी फाटे है। कोनी फाटे। अर ने वो करस्यूं, तेरो के पहलड़े दिन ही टेंट लगा देस्यूं, टेंट 4 बीघा में लगवास्यूं। और मिठाई करस्यूं अतरी जोर की। आपला गाम में तो कोई कोनी करी, ये की। हाँ। और छोरी छापरियां कनूं ले ही लेसी, देता तो तने जोर आसी। अरे मेरा राम, आने कुण समझावे रे? ये भी बाई ने बुलाई हूँ मैं तो आज। बाई ने बुलाई है? बा भी थाली नी आई, मेरे तो खाल खाए। तो खाई, बा आपणी या सोचे के भाई, भाई को ब्याह है, जिको मैं तो चोखा तो बेस लेस्यूं, चोखा है ना जिकी भाभी ने पिरास्यूं, पांच पांच तो पिराईसी। और छोरी ने कोई भाभी ने ना जिकी कोई गला के मांय एक आधी टूम ही घालसी, तो बा तो पूछे ही, और बा तो नाराज हुवे, बीको तो दिन आयो बेचारी को। ये तो दिन आयो तो मैं राजी करके भेजस्यूं, मेरी माँ, तने भी करस्यूं। तो ये खो के मैं तो बेस ही बंद कर दिया ना, देस्यो के फिर गणगोत्या? हे भगवान, बेस ही के दे बंद, अर बेसां हूँ ब्याह है के? तो फिर क्या हुवे बाली? सगेड़ा नाचां अर कूदां और सगेड़ा चाव करस्यां, चोखा जीमस्यां 5-10 दिन, और सगेड़ो ब्याह करस्यां, और सगेड़ी बीनणी आ जासी, बीका कोड करियो, बेस ही के सो क्यूं? तो भाई बेसां बिना तो ब्याह कोनी लागे। अरे राम, ये एक महीना पहली आँख, एक महीना पहली कोनी, 12 महीना पहली आँख फोड़ण में के दन आसी? एक चुनड़ी अधर मचा राखी है तू, वो चुनड़ो ये लिया है तू, ओढ़ लिए। तो बाली छोरी छापरियां का कत्तो खर्चो लागसी, हैं? जा क्यां ऐन करसी वो तू? बेसां हूँ तो बांकी भरपाई हो जाए बेचारे की। क्यां ले लागसी खर्चो? बा ही बात। कियां बाली, बांको कियां कोनी लागे, बढ़िया बताए, कारण के? मैं बा तेरी आ जाए नणद बाई, जणा बीका सामने ही बता देस्यूं। अर मने कोई पीसणो करा दे तू, मेरा जरूरी है बीकी। ए भाई, तीन बोरी। मेरा तो माथो ही ठणको, मैं तो जाऊंगी। हाँ, कर ले तेरा पीसणा। मेरा तो दरी बोगर कोनी खाए, बाग बाग जचा ना तो मने बुलाए, लेकिन भाई बुलास्यूं, मैं तो थारे बिना कोनी करूँ ब्याह। बाग बाग जचे, आने कुण समझावे रे? मैं कियो आ मोल्यां ने, मैं कियो रे, ओ लिफाफा आलो मत करो, से नाराज हो जांगा, पण ए क्यां का डट जा, लिफाफा करस्यां, लिफाफा करस्यां। कामळ रे बेसां बिना लुगाई कोई क्यूं समझे कोनी के बेस ही है हर जगह। हे भगवान, अब के करूं, अब तो दिन तो चार बचे ही, और अब बेस कठाऊं ल्याऊं? पण के ल्यायां भी के, कोई आगला दाम दियो जणा ही तो ल्यावां, कठाऊं ल्यास्यूं मैं, ए तो बंद होगा तो होगा। मैं पाइपड़ी ने तो समट द्यां। अरे, के करां, कणा कोई हजार, कणा कोई हजार टूके। क्यां का बेस, लुगायां के तो बेसां बिना कोई बात ही कोनी। करूं के भी, मेरे तो दिमाग में ही कोनी निकले, यां का ताना दे के जाए, ब्याह हाल कर्यो कोनी। छोरा को ब्याह हो जाए तो भी दूसरी बात है। अर ब्याह पहली यां का ताना दी, मने जीबा ही कह देसी। पण ए तो होगा तो होगा। अर कुण समझावे मोथ्यां ने, ये क्यूं ही कोनी लागे के मां बढ़िया लागसी सन, खर्चो बचसी और की। पण कुण समझावे? अरे वा नणद बाई और आवे, आ खा लेसी खाएड़ा। मैं दोराणी ने काढूं तो जेठाणी आ जाए, जेठाणी ने काढूं तो सासू आ जाए, कणा कोई काकी री सासू आ जाए। राम राम भाभी, के करे है? करूं बाई, दिन तोड़ूं और के करूं हूँ। कयां? तो तू अब क्यों दिन तोड़े है ब्याह के मांयने? खड़ी कयां आगी? दिन तोड़ूं हूँ तो और के करूं हूँ। कयां दिन के तोड़े? तो बाली तू बाई आज ही आगी, तेरे तो यां थोड़ो घणो ही कोनी होयो इसकी बाई, छोरा आसी लेबा ने जणा आस्यां, कोई थैलियो तो लेके आती, तू सुनसामणी ही आगी। थैला क्यां का लेर आवै? थैला तो थे बंद कर ही दिया, जे थैला के लेर आणो पड़्यो। ये बाली, बाली थारो एक ही रोज है के थैला ही हुई के सो क्यूं? थैला ही हुई म्हारे तो सो क्यूं। ये तो बाई मैं तो आराम करे। के लेर आवै ही पा। ये आराम करे है मैं तो। क्यां को आराम करे है? हाथ लटकार आ जाओ और हाथ लटकार रोटा चल जाओ। ए बाई, मैं तो आराम करे, थारा समझ में कोनी आवे। तेरे समझ में कोनी आवे, मैं तो थारा सगेड़ो आराम करे है। आराम क्यों कोनी करे? आराम तो थारो ही करे थे आराम। की कन्नू क्यूं लागे कोनी, छोरी आ ज्यान दे जेसी चल जेसी। अरे राम, हाँ। ओ लागे। कन्नू क्यूं लागे कोनी, आराम थारो ही करे थे। ए बाली बैठ की बात तो कर ले, मेरे तो ये दिमाग खराब हो रे। तो बैठ की कर ले, ले पा, मैं तो जास्यूं, मैं तो यही देखबा ही आई ही। तो बाली अब आई ब्याह में आयेड़ी अब उठी जासी। छोरी छापरी कोई काम करावे, कोई और करावे, देखो, तू तो आप के काम करवाओ है, बता दे ल्या मने तो, काम करवाओ जको। घणा ही काम ही म्हाण ब्याह का मां तो, जती होने बतरा ही कम, घणो ही काम पड़े जा, और के काम करवासी, के काम करासी। कोई है ना रोटी टुकड़ो बना दे, कोई पीसणो कर दे, कोई दाल सली कर। म्हार को नहीं बनवा से के रोटी टुकड़ो, रोटी टुकड़ो बनाबा आला आवी और के काम हो? घणा ही ब्याह के मां तो हुआ ही, घणा ही काम हुए। के काम हुई? सो क्यों बंद कर राखे थे तो? काम गाबा लत्ता को है, वो तो दियो बंद कर जना, और के काम है थारे? वो ही हुआ करे काम तो। बाली बेसा को ही होए के काम? तो वो ही हुआ काम तो। और तो हलवाई आसी, और काम करबा आला रोटी आलो आ जासी, और के काम है म्हारे? तो तेरा ये दर जचे कोनी के? के मेरे तो कोन जची। बाली थे आओ जकी बाली मने या के। हाँ, मेरे तो कोन जची भाई, मैं तो बेस पर आती बीनणी ने सागेड़ा सागेड़ा ले जाती जना जचती म्हारे तो। आगे जाके मैं सासरा में के दिखावां थे तो। ए बाई, वो तो यां को सागेड़ो आराम होसी थाने, एक बार लाग्या है, सागेड़ी में तो कामळ और बेस दोन्यू बंद कर दिया। और कामळ भी कोन दियो जना क्या ले आसी जुआई? के करसी? बाली बा कामळ लेबा नी आसी के? तो बड़े जाके दिखास्यां के सासरा मूं जास्यां ही हाथ लटकार जा के दिखास्यां? आगे बूझसी म्हान के ल्याई जना के दिखास्यां? तो बंद करी दियो सो क्यों? तो बाली बा बेस होए के सुनीता, कोई पैरा नहीं कोई और नहीं, थे आओ जना आप आपकी पसंद का पैरे। जना बिनु झंझट ही मेट्यो न मतो। से बेस ही आजकल बेसा को ही है सो क्यों? बेस न देना क्या को ब्याह? माई सुनीता दे, इजा थारा भतीजा को ब्याह है, जको 5 दिन रो, नाचो, कूदो, घणो ही तकड़ो ब्याह करस्यूं, अतरो 4 बीघा में तो टेंट लगास्यूं, 4 दिन पहले। किन दिखास्यो बे 4 बीघा को टेंट? म्हान तो आयड़न क्यों देस्यो हाथ कोनी जे के दिखास्यो? गाबा तो थे बंद कर दिया, म्हे के दिखास्यां अगला ने, वो टेंट कोई कोन देखेगो। बाली थारे बेस ही सो क्यों हो रे? बेस ही है म्हारे तो। चोखा तो मैं तो पराती बीनणी ने चोखो थैलो भर ले जाती ना, जब म्हारे तो कालजा में ठंड होती और जाती र आगे म्हारे सासरे में दिखाती, म्हे के दिखास्यां जाके। तो बाली हम नज को भतीजे की बुआ सी थारे ठंड कोनी होवे? आसी, लेकिन अब सासरे में जाके के दिखास्यां म्हे? हे भगवान, के समझाऊं? म्हान बड़े जाता ही बूझसी कि भाई है ना जको के ल्याई थे, जना के दिखावां? मैं देसी जसो ही दिखा दे हो। के दिखा देस्यां बाको देसी जसा को? सा आजकल बेस थे एक सी, कत्ता बेस दिया बाई तन, ये बूझेंगा। 10 दिन रह रही कत्ता बेस दिया, जे के दिखावां? म्हे तो जोरा में दिखी खर्चा भेळी हुस्यां, आस्यां म्हे किरायो दे के आस्यां, म्हारे तो वो किरायो भी कोन बावड़े। थे तो थारो स्वार्थ कर लियो। म्हारे तो वो किरायो भी घराऊं लागेगो, जब म्हारो तो करियो जा भाई, थारो ब्याह थे ही करो। और वो टेंट टांट ना जका थारा थे अठे ही दिखाओ, मैं तो कोनी आवांगी। इयां को काम करो ना, मैं तो कोनी आवां, मैं आगे जार के दिखावां म्हारी सासू ससुरा ने। कोई पाड़ोसण आवेंगी बाई, 10 दिन बाई ब्याह में रह रही है, ल्या के ल्याई, ये बेस दिखा जा, के दिखावां? ये तो लाइनो बांधसी वो दे दियो। लावणा के हुआ है? आजकल लाइनो कोई कोन खा, लाइना को भूखो कोई कोन, सब बेस देखेंगी। मैं थाने सागेड़ी राजी करके भेजूं तो या नाराज हो कि मत। नहीं भाई, थे थारो काम थे करो, मैं तो आ जाऊंगी, इनको काल आऊंगी, या को काम करे ना भाई, भाभी थारो थे कर लो, मैं तो आ गई। कर दिया थे ब्याह। राम, आके के हो रे, हमें चुकी वाली, ये मुंह फुला फुला के जाए, ओ के कोती हो रे है, कोई समझबा ने तैयार कोनी। ये इम खर्चा वेली होस्यो, मैं होस्यो, थे होस्यो, के दन आसी, आराम नाचो, कूदो, सब क्यों करो। कर लिया है भाई, कर लिया, मन तो आखते कर लिया, सारा दिन दिमाग ही खराब कर दियो। ये बाई तो बहुत तावली आई बाई, ये बाहर ही देखी मैं तो तने, अति तावली के जाबा लागी तू? ये तो बाई, भाभी के करे ही तो। कहे बाई, आज तेरो मुंडो के लटकेड़ो हो रे? के करूं तो बाई, लटके ही बाई, भाभी कन गई, जको बोली बाई, 10 दिन रो रमजोल मचाओ। तो बाई, क्या की रमजोल मचावां बाई, बे गाबा गुबा तो दिया बंद कर। जना गाबा गुबा? बेस गाबा तो बंद कर दिया, बोली, अच्छा। आ जाओ और नाच ल्यो और लावणो ले जाओ और चल जाओ। अये, के तो भाली तो तू अनाज की आराम हूँ या बैठ आराम हूँ बात करे, फेर आती या मुंडा सुजा के क्यों जाओ तो थे? मुंडा को सुजाए ना, मैं तो बाई जास्यूं, मैं तो ती देर के लिए आई। ये बाई, थे तो घर में गोदी में घाल लियो थारे। गोदी में के तो बेस ही बंद कर दिया ना, आगे जाके दिखावां। ले चाल, मैं करस्यूं तेरी भाभी हूँ बात और तेरू बात, दोनों हूँ करस्यूं। मैं बाई आगे जार के दिखाऊं। ये बाई, बस। मैं करस्यूं बात। ये बाई, के करे टिम्पू? क्यों करूँ न मानो आज मां। ये बाली, ये क्यों हो तो आज तेरो भी मुंडो सुजेड़ो सो लागे, या ननद ने ना धक्का देर क्यों काटी बाली? तो मां है वो थाने मैं बताऊं। ले बाली मां है जैसा क्यों? मेरे एक पड़ोसिया का टाबर छोड़ दिए थे। देखो, मेरे तो घ्यार गाजो मां। हाँ, अच्छा, अच्छा। भाई, टाबर तो खेल रहा है, साइकिल होते तो जाने भाई, तो सुबह कितनी जाएगी? ए भाई, बैठ, ए भाई, बैठ जा, तन मैं बता दूं मैं बात। तो भाई, बा कुर्सी करसी घाल दे, तेरे बराबर के बैठ जाऊं। बैठ जा। क्यों आंट कोनी हो, तू बैठ। ये भैया तो आजकल भाई, मैं एक काम सुनियो ही को। हाँ, तो बेस गाबो बंद कर दिया ना, मॉडर्न जमाना की होगी तू तो। हाँ, होगी मैं तो। अब बात के है, मन बताओ। बाली दिन गया तो म्हारी दोरानी आई है। जको मार फंड को बाहर जाए है। के काम आले बेस बंद कर दिया, म्हाने के सिर बुलावे ब्याह का मां, कसा ब्याह करे। बीके बाद म्हारी सासू आई, काकी री सासू। जको मार फटको और बाजा बाजा। के तू अने बेस ही बंद कर दिया जणा म्हे के लेबा ने आस्यां ब्याह में। अब आ बाई आई, आ दिन गया कि मेरे कने तो 14 जणी आगी, आवे जावे फटको मार के। अब तू ये बता भाई, बेस ही हर चीज होवे है के? मैं बेस बंद कर दिया तो एक खर्चो बंद कर्यो, मेरो ही कोनी, आबा आली को भी कर्यो हूँ। अच्छा। तने भी समझा दूं भाई। हाँ। अब जमाले ए आवे। हाँ। तेरे सार के कदी भाई चोखो दिए बीनणी ने, चोखो पिराए। हाँ। अने तो म्हे तो सदा ही द्यां। हाँ बेटा, या छोड़गी पाड़ोसियां के। अच्छा, अच्छा, तो तू खिलावे। हाँ। हाँ। ले, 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 तू खेल। तेरे कन के बरो रहसी कोनी रे। मेरे कन रहसी भाई, आ तो जाने कोनी है। हाँ, जको? जको के? अब तेरे सार की मार दे टंकार कि भाई म्हे तो सदा ही द्यां, थे चोखो लायो। हाँ। अब छोरी बिचारी आपका पैरबा का करावे, एक आपका टाबरां का करावे, एक पछे बी बीनणी का। हाँ। चोखो 5-10 हजार को तो बेस ल्यावे। हाँ। और आजकल वे भतीजा का और बाकी और ड्रेस वारी फेरी में बेहतर। जणा बाली, मैं अकड़ू बायां अकड़ू खर्चो कराऊं, जणा ही तो बुरी लागूं। अच्छा, इको मतलब तू आगनू क्यूं ही कोनी मंगावे? मैं न तो आकणू मंगाऊं, हाँ। न मैं आगले कनू। देख, मेरे सगां ने भी मैं कह दियो, मने खाली छोरी चाहिए। अच्छा। पछे से का थारा आल टोटला का वारी फेरी का एकदम स्यूं बंद कर दिया। हाँ। अच्छा, अच्छा, हाँ। पछे स्टेज आगली जगह प्रोग्राम होसी तो छोर छापरियां का से का जासी जका का से का बंद कर दिया। हाँ। जो बी स्यूं ने, अब कोई कन तो 500 रुपया ला दिया, कोई कन 100 ही को जिम कोनी हो। अच्छा। वो स्टेज पर जाए, अच्छा। जणा वो ये भेळो भेळो है भाई, के द्यां आपां, है ना? हाँ। और एकदम से बंद कर दिया ना, जब वो खुशी खुशी बढ़िया दिल से आशीर्वाद दे के आसी। हाँ। क्यों बीने खाली आशीर्वाद ही देणो है, कोनी होए के? हाँ, सही बात है। मैं ने अठे नूता पाता लिखाऊं जका एकदम से बंद कर दिया। जा छोरा को क्यूं कोनी लाग्यो ने? क्यूं कोनी लाग्यो भाई? जणा बाली बाई, क्यों नाराज हो के मैं जाओ? अन ने बानका देस्यूं आरता का। हाँ। पछे बीन बणसी ने, हाँ। जणा न जको फीटा बंधाई का जवायां ने देस्यूं सगेड़ा, है ना? हाँ। और वो बीन बणसी वारी फेरी का मैं बंद कर दिया। अच्छा। और कोई सूण का देसी तो 100-50 आप कन होसी जसा दे देसी सूण का, है ना? अच्छा। ब्यो अलग क्यूं ही कोनी करूं। बाद में रही बात बीनणी की, तो बीनणी आसी ने जना मैं मुंह दिखाई का मांय अन सूण का ही लेस्यूं आके कनूं। अच्छा, भाई, बेस की जगह, हाँ, बेस तो 1000 को भी हो, 5000 को भी जा, मैं खाली 100-50 रुपया लेस्यूं सूण का, जो आगली क्यूं 200 देसी ने तो 100 आके बचता रहसी। अच्छा, कोनी रहसी के? हाँ, सही बात है भाई। तो जद मैं हर चीज बंद ही कर दी ना, आराम हूँ आओ, एंजॉय करो, पछे मैं आन क्यूं देस्यूं, हाँ। चाहे 500 दो, चाहे 1100 देस्यूं, आको हिसाब किताब काट के और आके बचतो ही बेस्यूं उठो। हाँ, इयां कोनी कि आके करस्यूं। जणा अब बता मैं गलत कठे हूँ करूँ, बी बेसा का मांय 6 महीना पहले रूनी जाती। जणा 6 महीना पहले तो मैं रूनी जाती। हाँ। पछे मेरा 15-10 छोरी छापरी, मैंने दे 2000 को गाबा, 2-2 हजार का ल्याती ने। ना 20 लुगड़ा ल्याती, 20 भांत का आता वे, एक सार कोनी आता। जब मैंने एक जनी तो कहती इन भारियो दे दियो, एक कहती इन हल्को दे दियो। ए पीसा मेरा एक ही लागता, हाँ। पण नाके नाके बात होती। हाँ। अब मैं ल्याई कोनी, मैं लिफाफा सिस्टम राखे है। अच्छा। जो मैं लिफाफो देस्यूं आगली ने, हाँ। सैनिक सारा देस्यूं ने, पीसा का मां हल्को भारियो कोनी हो ने। कोनी हो भाई। और आको खर्चो मैं कराऊं कोनी, आके भी खर्चो हो तो आपको इसी छोरी ने तो टाबरां ने बीन भी करा दी घर, बीका सासराला। हाँ। और पछे बीनणी आलो कोनी करा सके, कह देंगा के, जे बीनणी आलो करा देंगा तो कह देंगा थारे ब्याह में तो खर्चो है, तेरे की भी सर पड़े। हाँ। अब एक दो ड्रेस करासी के आपकी चोखी ब्याह का मां पेरसी, नाचसी, आराम हूँ एंजॉय करसी। जा खर्चो बंद ही कर दिया, आका दिन बाद आराम, आराम को काम कोनी होयो क्यों? ये भाई जरा तो राजी राजी आओ और राजी राजी खेला कूदा करो, नाचो कूदो और चोखी बीनणी देखो और चोखी जाना में जाओ। हाँ। थारे तो रिप्यो लागे ना रिप्या क्यों कोनी लागे? आराम हूँ राजी हो। लिफाफा का मां बड़ा सारा घालर देसी तो खुशी खुशी लेके और कामल बंद करी ना। का तो थे पांच करवा लियो चाहे 10 करवा लियो। कामल बंद करी ने तो कामल देता था मैं 100 रुपया की कामल और 100 जुआरी का दे देता, मैं 500 देस्यूं लिफाफा में। हाँ। जना बी कन बचतो खो रहसी की बी कामल का पाती को। और मैंने जुआयां कनूं भी क्यूं कोनी लूं। बान कामल का पाती को बाको यो उठो मोड़स्यूं, इयां कोनी के बा कामल के करे भाण। अतरी ती कामल भेळी हो जाए, कुण ओढ़े आजकल? सा आप आपकी पसंद की ल्यावे, सा आपका पसंद का कपड़ा पहरे, मैं 5000 को देस्यूं ने, तो भी बाई के रत की आपा ल्याता ने, ना के ब्रो आपा कियां को ल्याता पांच का भाई रो, हो, जरा मत या कूं, थे तो चोखी राजी राजी तो हो, और नाचर जाओ और कूदर जाओ और बीरणी देखर जाओ और चोखी झालां में जाओ, थारे तो रिप्यो लागे न रिप्या को टको। और चोखा थारे तो लिफाफा में 5 घाले, 10,000 घाले, कत्ता घालसी, वो ते घालसी। अर थे दोराणी जिठाणी होने तो थाने सन राजी करस्यूं, सन लिफाफा सिस्टम राखस्यूं, बीका मां चाहे बा बेस क्यूं भी लाओ, चाहे घरां बरतो, चाहे क्यूं भी करो। बस थारा काम आसी बावली, रिप्यो तो काम आ जाए, बेस थोड़ी काम आ जाए। ए भाई, थे तो क्यां ली मुंडा सजाओ हो? चोखो नई रीत चालू करी है, ईको आपां तो ये फायदो उठाणो फायदो उठाणो चाहिए कि भाई एबर एबर बुरो लागसी, एबर एबर लागे, से कई होवे के करे। और स राजी हो जांगा, बावली गेल को ब्याह करियो, अभी 5 लाख रुपया को कपड़ो आगो, ओ कोई कपड़ो है के? कोई काम में कोनी आ रह्यो। 5 लाख को कपड़ो आयो, वो कपड़ो, वे 5 लाख बाण्या कई गया? हाँ। बाण्या तो आपां भरिया जावां हां, और अपनो अनाज की रिताया जावां। भाई 5 लाख में तो दो काम एक्स्ट्रा करां। हाँ। हैं? 5 लाख की जगह 2 लाख रुपया लागे, 3 लाख रुपया तो बचे ना बाबजी। छोरी छापरी भी राजी होके चल जावा, के रिप्यो ने लागे ना, मत ही राजी राजी जाए। अब मैं या कह दूं भाई, मेरे तो छोरा को ब्याह, मैं तो थाने सदा ही दूं, थे मेरी भुखे टूम घालो या बेस भराओ, जना बा बाई तो पीसे गई, बा तो उठो मोड़ कोनी सका, है ने? और छोरी छापरी को कदे कोनी मोड़ सका, चाहे कतरा ही बेस दे दो। कतरा ही दे दो चाहे। तो ए लेसी ने जा था तो खर्चा ही बचेसी। हाँ। और थे तो चोखी रमझोल मचा के चल जासी और चोखा नाच की गीत गास्यो, चोखा नाचस्यो, कूदस्यो, खुशी दुगुनी हो जासी। और चोखो नई शुरुआत हुई है, बीका मांय आपां भी हिस्सो बण जावां बावली। और चोखो आपणे भी कोई काल टाबरां को ब्याह कराना जा, आपणे भी मतलब अनाज की लिफाफा सिस्टम में काम चल जाए। तो देखो, वो वीडियो एक सीख के तौर पर बनाया है, थाने कसोक लाग्यो कमेंट करके जरूर बता दीजियो। और रियल के मायने, बेसां के मायने आपां जतो रुपयो खर्च करां ना, वेस्ट जाए, तो भाई क्यां में भी कोनी करां, और वो वेस्ट जाए। आपां बाण्या का घर तो भरां, बस जणा तो बां तो लखपति बणाओ और आपां अनाज की पिस जाओ। आपां के है कि ब्याजूणा उठा उठा के वो पूर ल्याओ, और वो पूर कोई काम कोनी आवे, आगे सु आगे, आगे सु आगे, आगे सु आगे। तो 300, 400, 500 खर्चो करावे ही, क्योंकि बिन बतरो मोड़नो ही पड़ा। अगले आयेड़ा ने कह दे भाई आओ, नाचो, कूदो, आराम हूँ, ब्याह में एंजॉय करो और चली जाओ। हाँ, जो आपां क्यों देस्यां जो अगला के घरां ही रेसी। म्हाने तो देखो एकदम से बढ़िया लाग्यो, है ना? म्हाने तो अच्छो लाग्यो, थाने कसो लाग्यो कमेंट करके जरूर बता दीजिए, लाइक शेयर सब्सक्राइब करनो है। राम राम सा।